लघु जनगणना बंद करो। We want justice. Justice, justice. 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 Paschim Bengal में आरजीकर अस्पताल में घटल घटना से पूरा देश सहम गेलक और उकर कुछ दिन बाद ही पश्चिम बंगाल का बर्धमान में फिर से एगो ट्राइबल आदिवासी लड़की कर साथ बलात्कार और हत्या कर घटना सामने आलक। इस सब घटना के रोके अपराधी मन के सजा देवे में सरकार और प्रशासन लापरवाह, बेबस और लाचार नजर आवत है। इस बात के मद्देनजर रखते हुए आक्रोशित देश कर जनता लगातार रैली कर साथ विरोध प्रदर्शन करे में बेबस हुई चुकी है। बीते कल भी अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा, डांगी वेलफेयर सोसाइटी, महिला मोर्चा KYG कर अगुवाई में एगो विशाल रैली डांगी चाय बागान से चालसा तक निकलल जाए रहे। उपस्थित रहलाएं कन्वेनर ऑफ अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा का हेमंत कुजूर, डांगी वेलफेयर सोसाइटी से प्रेसिडेंट सनी पन्ना, स्पेन NGO से प्रभावशाली यूथ कुणाल कुजूर और आनंद मुर्मू, डांगी मेंबर सरिता लकड़ा गांजू और भी प्रमुख। देखो पूरा रिपोर्ट। कानून व्यवस्था जवाब दो, कानून व्यवस्था जवाब दो। सब के आज के जे प्रतिवाद रैली हमरे मन कर ली तो विगत दिन गौरे मन देखे सकला कि आरजीकर मेडिकल कॉलेज जे है जहाँ एक तो डॉक्टर से ड्यूटी आवर में ओकर में जे जघन्य अपराध होला, ओकर साथ में पहले रेप होला, ओकर बाद में बारी बारी से रेप हुई के ओकर बाद में ओकर हत्या कर देवल गेलक। ओकर कुछ ही दिन बाद में हम में बर्धमान में देखे सकिला एक तो आदिवासी ट्राइबल लड़की के साथ में उसने जघन्य अपराध होला, पहले रेप करना है ओकर से, ओकर बाद में ओके ओकर गला काट के ओकर हत्या कर देवल गेलक। हमरे मान दोनों घटना कर लागिन हमरे मान प्रशासन से हम इंसाफ कर मांग करेल, दोषी मन कर कड़ी से कड़ा सजा देवे के लागिन हमरे मान मांग करीला। और जे हमरे के बर्धमान वाला स्पेशल केस है हुआ एखनों तक CBI inquiry नहीं हुई है, वो इंक्वायरी हमरे मान डिमांड करील कि बर्धमान केस में CBI inquiry हो। और जे कलकत्ता वाले केस में है वहाँ दोषी के जल्द से जल्द सजा के प्रावधान करो, जल्द से जल्द उधर विचार करो सरकार। और जे कानून व्यवस्था है हमरे मान है समाज तो भाई बहन मान आई इकर लगिन हमें निकर कड़ा आपत्ति है। और हमरे मान जे भी राजनीतिक दल माना है उमन से कड़ा हाथ जोड़ के विनती करील कि रेप जैसन घटना में अपन बेटी बहन जे भी यहाँ उमन कर भी यहाँ सबकर घर में बेटी बहन है, इस जैसन रेप जैसन घटना में उमन कृपया करके राजनीतिक ना करो, साथ में आए के कर लगे आवाज उठाओ और उनका न्याय के लगे हमें मांग करें। इतने कही के मैं सब कोई के जोहार और नमस्कार जनावना। नमस्कार, मैं सब कोई के जोहार जनावना। आज हमें सब कोई भाई बहन दीदी माई मान सब निकली विरोध में, जहाँ की कलकत्ता में आरजीकर कॉलेज में मेडिकल कॉलेज में जे घटना होला बहुत बड़का घटना होला, उके लेके हमें आज विरोध प्रदर्शन निकली। कारण कि आज हमिन कर अथी ड्यूटी आवास में हमिन कर एक डॉक्टर कर बलात्कार होला, उकर बलात्कार कर के हत्या करला, उकर लगिन बहुत बड़का आंदोलन करे चाहती हमिन। और हमिन के उ दोषी मान के हमिन सजा देवे चाहिला, सजा उ भी मौत फांसी का सजा देवे चाहिला। ई लगिन कि हमिन कर और आगे चल के बेटी बहन मन कर अत्याचार ना हो, और हमिन यह चाहिला कि दोषी के बहुत से बहुत कड़ी सजा दो। इतने कुन कही के मैं हमार बक्तव्य के नमस्ते सब कोई के। और हमें आज जो रैली करती कि खाली एखन एक से भी घटना होते तो हमें उनके लिए करती, पर आगे जाके और भी हम घर में बेटी बहन माँ सब कोई आए जितना कोई के भी आए सब कोई के सेफ्टी करना करल जाओ। और जल्द से जल्द जेमन से अत्याचार कई रहे जेमन के जल्द से जल्द कड़ी से कड़ी सजा बेटा, और हमें चाहिए सजाए फांसी मिलो और जल्द से जल्द विचार हो। लेकिन आज भी तो कल हमिन के बटी भी हो एक सकेल, आगे हमिन आगे सतर्क रही रहो, आगे हमिन आगे आंदोलन उठाए रहो, पर हमिन बटी ई सब बहुत कमती होए के चांस हो। धन्यवाद। उनका नाम? मोर नाम पूर्णिमा बारला चालसा से।